आगन का पलकन भाई हटा धाका धुकी मत कर खुश रही बना रही बैठी जा केने बाबू हो कने अरे मीठा पानी लेके आवा बुचिया के हो कहां भाई अरे पानी लेके आवा हो गोड़ धोए के अरे पानी के का जरूरत सुना तो ये खाती तो एथी बानी वो ना करे अरे भाई काई सब के जरूरत बैठे रे तू नो का गोड़वा ना धोइबा तो हम धोम मैं धोआ कोहा भी हमर भौजैया बतावा हो बुचिया कबे फोन कैली है के माई आवत तनी हां त ना घाम भइल बका कैसे हमर बाची आवत है घामावा में नतिया ऐसन बासन टेम्पू वाला नु के रोडवा में टेम्पू लेके ना आवेला सन ओसने कभी आज हम भुलाइल भटकल नु त आज हसन ना त ना आवेला सन का बनावली का ना बनावली का लेवे के बा कुछ बतइबो ना करिहन के हां है कुछ सामानवा ले आती हूं के आवत है त खाई का बना के गुमसुम लगावले रही थोथ भोथ लेके हम खीस बदला यही पर केने बाबू हो सुना ताऊ का चिल्लातई माने चिल्लाई ना तू तो कहते न को कोनो बात तब हमू ना कहीं का भइला की चिल्लातई त का भइल बा अरे बुचिया आवती जम देना जोन नइखे घटल बढ़ल त बतावा जाके दुकानिया पर से ले आई ई बात हमरा पता बा कि रर बुचिया होतनी सांझे ले फोन आइल त सुनलू आ कहते पता नइखे मन तिरिया चली त तहरे बेरी बा फोन करी ना बुलाइलो जब से गोल बनी तब से कि हां बात करे के चाही कि ना भौजैया बेरी रवो भी जे बात करके फोन काट देवेली हमरा से कबो कहली कि भौजी हमर काने बाड़ी बच्चा चल ना बतियो ते का मतलब का कि आवती त खाना ना बनी बनैले नहीं की दाल भात बनैले बनी भुंजिया बनैले बनी आलू के खाना लिहन त खीर पूरी बनाए के बा ले अब बूट के दाल बा के ओराइल बउए का जना हम ना देखलनी बूट के दाल ई का कहलू हो रहर के बनैले जन तनी मुनी हमरा के नाप के देले रही रवा उहे बनैला हनी दाल औरी ना बनल और बना गेल सही मत कह दिया कोई भी के नाप के देलाई हग्गीबा में दाल धइल बा हो हम नाप के दीही ना तहरा के अब मने गिलासिया में रवा निकाल के लेहिम के हल्ला हाथ ना बनाओ तो नापिए के ना कहाई बा तू तो गजब के मेहरानी बा जा गीबा तेल के ले जा के तेल ले तई ज्यादा दाल वाला छोड़ द फेर छान दा इथी कर खीर बना दिया सब्जी बना दिया कटहर के ये तो बइले बा खाली पूरी सादा छान दी सही हां त सादा ना त दाल भारी कब दाल बफाबू कब इहे बतिया सुबह ले जा कहनी है त आंख के गोला हो घर में इहे त बा कुछ कहन त इनमें सुनिहन ना लेकिन बतिया में छिपका के दी अरे वो तो हमेशा खाली हमरे गलती नजर आला कबो अपन लड़कियों के देखल करी कि ऊ कैसे बोलेली बतावा हो लड़की ससुराइतिन भइल आवतिया ताके का दगले बिया के ता खाए के रोकले रहे अच्छा तो देखो तनी हम ओ के कतना उनकर अपना सासु ससुर से बनता नहीं दगले जाता के तोहरे लेखा नइखे हमें बेटी इतना पढ़ावले लिखले बइनु के कहीं जाइनु तो का गुजर बसर हो जाई ठीक नु ना हम तो गवार नहीं हम तो भैंस चरावत रही हम तो पढ़ले नहीं खी भैंसी चरावत चरा त भैंस लेखा हो गइल ज्यादा मत बोली रहुआ ठीक बा ज्यादा कचर कचर कइले के जरूरत नहीं खेरहुआ जौन जितना बुझाता उतना करी आ जितना हमरा बुझाता उतना हम करम ठीक बा हमरा के मत कहीं रहुआ माने हम कच्चा कच्चा कतई ना बनाइबू तू खाना हमरा जितना बुझाई हम कह देता नहीं ठीक बा रहुआ बाकी करे के जौन दाल के पूरी बना के पूरी बना हम जाता नहीं खीरा सब्जी बना के ध देबे आपन बाकी जौन बनाए के एक गो भौजाई बैसन नन डाली स त कातना धाधाई रहली सन के घर आके गोबर माटी से लीप के सुबह नहा के बना के धरिल सब के हम नन दावत है ए में रानी के त बुझाला विपत पड़ गइल बउए हमरा विपत नहीं पड़ल उनकरा देख के हमरा के विपत पड़ जाला हमहु देखत न कि कतना होतै त भौजैया के पूछतड़िया गोड़ लाग लाग के एथी करतड़ी देतड़ी सामान हमरो के हमहु देखिए ले तनी ना आवतै मुंह उठा के इनका के 27 साली आंचल से गोड़ लागस पौ लगी करस तब ई खुश रही है ना फरके ले नमस्ते कर दिए त का बुझाता के इनका के दाग देलस का आवतै बात बतियावे चल जी एगो तो रोरा घामा में पैदल लिए के जात बानी जेकरा गांव में साला एगो खड़ा होके रोड पर पेड़ नहीं के तेकर बोली में साला हाथरा बड़का बड़का चल तो फेड़ नहीं के में हमार के गलती बटुए रोरा गौवा में ढेर साला बुझाते कि गमी में केनो हम जात न ओइसन लागत सुनसान लेखा समझावत रु हमरा के हमर गांव बाप रे तहर गांव रोरा खती हमें खराब हो जाइला तले हमर गांव खराब हो जाला तले का दुखी खराब हो जाला खराब ना होला जीवन बात में तू माने लू ना कैसे मान ली कैसे मान ली चल ए माई अरे हट पहिले उन छहिरावा में जाई चुपरम जी आगन का पलकन भाई हटा धाका धुकी मत कर रु खुश रही बना रही बैठी जा केने बाबू हो कने अरे मीठा पानी लेके आवा बुचिया के हो कहां भाई
अरे पानी लेके आवा हो गोड़ धोए के। अरे पानी के का जरूरत सुना तो ये खातिर तो एथी बानी। सुनबो ना है? करे। अरे माई काई सबके जरूरत बैठे रे तू नो का गोड़वा ना धोइबा तो हम धोम मन धोआ कौन भी हमर भौजैया भाई कुछ भी कह आइल बनी नो तब के पर कुछ दिन रहिए के चाहिए कद रोरा हाला मत करे लगा इने चलबे करे हाय पानी पानी पी आ कनी हुए के त बुझाते नहीं के घर में निकले पाहुन जी आई बनी नी ना के झम दे निकले ला मीठा पानी पानी लेवे पियो ला। कौन मांगन मीठा पानी ना देनी वो कुल के काज ना दिन लिकेले पानी पी पाहुन आ जानते ही मांगन में मीठा पानी देरी कर देले ए माई बा ई तो कहेंगे तावा में ना देनी हां ना पले का ये हानु ई बाटा पले के वहां गिल्ली से खाई खाई बगल खाई ना पानी पी रोरा ना पानी पी तू ना ना पानी पी तो गोड़ धो दे हम जने के तावा में काले देनी तो अरे कहेंगे माई तावा रहे में रे का जरूरत पई सबके दिन बुचे धो दी ता धो दी उनका तो घर में निकले के नहीं खे जननी पाहुन हमारे तो बेटी गोल बिया घर में तो घर के महल बना ले बिया हमारे माई देख सब कोई के सेवा पानी करी ले पूछ ले नहीं के हमारे पता पता है गोल बिया के महल के नु एकदम नी हुरिए पे हवा डबा लगा काम करे धका धका एकदम ए पाहुन कुछो कहिया बेटी मेनू ई कुल ही नहीं खे के ता तब नाम नहीं के इनका लोग के नजर में लड़का आंटी बाबा सनु जनी पाहुन अच्छा जा ये आवेला तो बुझाला कपारे पे चढ़ गई सब चापी खाई खाई पान खाई और बना ले बानी ढेर बना के रख ले बानी के बुचिया त खाई हां इने के कढ़ाई लेके दे देवेला खात रहतन अरे बुचिया का भइल पान बहुत तू कानून जाने लू का मने खाई ला तू खा ना ना खाई रौरा लो ना और बताई अरे हमार तो घर में हटुए लो ना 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 खाई रौरा और समाचार तू ना बताई पानी पियो। पाहुन ना हम ना पानी पियम खाई रौरा पी ले का बापा हम जी दे तई त खा ला माई ये खाली- हमार अपन घर हटे हम कबो खात पियत रहम हैं सुखा गइल बा बुचिया कुछो कहू तू पानी पी ला तू लुकहरा लाइल बड़ो नीमन घर में लोग को हरा हल बनी ऐसे नहीं के हमार बोरिंग के मानी ना देत नी कबेरा कहत नी खात पियत नहीं कि एक उतबा और अपन दुबारा आई बोला तुम जन ली सब पानी के ख्याल ना रखेला ना हमार मुंह सुखा गइल बा कैसन काम हमरा करवा के है ताका ताका तो खियावत नहीं खात नहीं तो मुंह न सुखाई अरे कहम कि खटावत रही ना बुचिया एगो त बा। खैनी ना तो जानता हूँ अगर के लुकताव के दिन बा तनी समय आदमी के तबीयत खराब हो जाता है आवाज आओ तो सुनाई दे दोपहर में सूतल का आई हनी का जी मतलब हो भौजी खुश रही कबे ले वही तो चिचिया बताने। के बुचिया हम निकल के आईनी त गोड़ लागल त तना तो ना जरूरी रहे का जरूरी रहे को ऐसन बात कहत अड़ू हो तू ही चली होने खसकी पानी पियावे के डर है घर में लुकाइल बाड़ू ना हीरो रे खाती तो बनाइले बनी रहुए घीच गाली ना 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 अरे घीच गाली महाराज जानते कि रहुए खाती न बना के धइले रही हां और सब मनी के तो बताई, बुझिए दे समाचार सब कुछ ठीक है बाटे जो देखते बाड़ू अब समाचार है तू तले बात कर हम तली के देखत हई के खैता कहा के लेके ते का हम उड़त जात बाई सब पाहुन के ले के दी सब को ये जब बैठल थोथ लेखा ही ने के बुझत के धी दमादाल में खा के पानी पिए के दियाई के ना कबे से मैंने बैठो रही तरुआ ज्यादा ना बैठल का बताई बनल बा खिरिया तो ऊ का होई ऊ ना दिया हाय दिया ही नहीं खे अब का अलग से लेके आई का खाए खातिर तब हो बाबूजी और सब ठीक बता बा। भैया फोन ऑन करतवन राहुल भैया मेरी टाइम कहाँ बारू अभी तब रहुआ भी आई के तब भैया मेरी कहाँ से टाइम है फोन करे के और की सब का बोलता वहां करे नहीं जाना अरे फोन है भाभी क्या जी बोलिए ये पानी पी लेते नहीं कौन है पीली पीली रहुए खाती बा अनु आराम से खाई कोनो टेंशन नहीं खाई जा कौन है के सुनला नहीं कर बस सिर भइले ठीक हो गइल आज हाँ ठीक हो गई उ दवाई बहुत लंबा चलाए रौरा भौजी से बतियाई अब तनी हम ए भौजी पर सब घर में रख दो हो ठीक हो गइल आछे रख दे दे हाँ जी तनी लंबा दवाई चलाए के पड़ल है और क्या सब करो, नया बड़ा- समाचार बताई नया समाचार अभी नहीं है अब रहुआ तो हमेशा गलते सोची ना हम गांव के कहानी है तो हम कहाँ पंचायत के कहते नहीं ठीक है नया कह समाचार दीजिए। नहीं है चलिए और बताएं। अपन बताई रघुआ फेनु सुनु से ने कहिए बटवाओ तनी अब ऐसे ही रहुआ तो हमेशा मजाक कर पब्लिक रौले ने भौजाई बनी केकरा मजाक करो जरूरी बखियावल ऐसे ही ठीक नहीं खे ना है जोड़ा लगाई अब देखल जाई भगवान के हाथ में बा सब और रहुआ बताई रहुआ कहिए खुशखबरी सुनाओ तनी हम तो का हमारा ऐसा नहीं दे रहला
तो कैसा रहला? खटत खटत हमारी हाल भइल बा। का करी ना जी, लेकिन का कहम अब, ज्यादा काम पड़ेला ना कंपनी में करे खातिर। बहुत ज्यादा वो कंपनी में सबके बस के बात नहीं अच्छा ठाटल। छोड़ के वजह से दूसरा जगह लाग जैती। कौन काम होला जी कंपनी में? अब वो ये जर मर जाई, दूसरा कंपनी में ना जाई। अच्छा कौन काम होला? वो जरा रॉड बनेला, ई टाटा टिस्को के रॉड बाटे नु। अब तो ई सब HMT? रहुए ना जानम। हां जी 12 mm के 16 mm के 20 mm के मोटा मोटा रॉड बनेला। अक्के तो कहत रहे ना कि रहुआ उजा के थी हनी का काला सुपरवाइजर हनी। इंचार्ज है। हां इंचार्ज हनी तो ओकरे के ना कहल जाला सुपरवाइजर। हां तो उहे तो माने चली बढ़िया बा बनी तो जल्दी जल्दी ज्यादा होत हुई ना पैसा वैसा तनखा मिलत हुई। हां एकदम टाइम से महीना आ जाला। यही से ना कहत है काहे बुची इतना ऊपर से नीचे तक चक्कर चक्कर लागत नहीं। हमनी के तो देखते बनी 300 400 के साड़ी पहने के रह भई। अरे ऐसा कोनो बात नहीं है। कहां कमाई कहां माने भाई साहब उहाँ के बाहरे न रही ना घरे कहां रही ना बिया बीतल ओकरा अगले दिन चल गनी कहां रही ना कोनो ना कोनी आवे खातिर पहले रही कहते कि अभी टाइम बाबे में हनु टाइम बा बोलाई रोरू महाराज कैसे हाथ ना गर्मी में रहत नहीं हम का कहि अभी सारा क दिन रू के गर्मी से लागत है चली जा दी पानी वानी पी लेनी ना चलिए हमारा रूम में आराम कर ली चली आओ केने गोई नहीं बैगवा उनकर धर ले ठीक है बा जाई धर देता नहीं कह देम कि हम ही धइले भाई एक घर में केहू कोई सानो रह लेकिन भाऊ जाई जना मिजाज के भाई दू ए घर में कोई नहीं के वैसा बतावा हो दीदा दे आई तो कहाँ से उठ के झम झम करी त एकरे ना कर लगू ने हम आज लिट्टी देनी है पानी पिए के हो नामे नु हसवालस पाहुन जई हन अपना गाँव त अपना माई से का कही हन के हम सास हमें के लिट्टी देला है पानी पिए के ऐसा नि बिया कलाबिन पतो हनु के ई ना के निकल के झम देना मिक्सचर बिस्कुट मंगा के धइले रही दी हम का जानते कि नइखे कोनो चीज घर में अपना के खाए खातिर हो जाता एकरा लेकिन कोई आग हिट न तता का जरूरते नइखे के हम दी तनी साथे चार नइखे कइले ई मेहरानू घर में गहले बिया एकदम से खा भर दिन पलंग तूरा बस अतने ले मतलबे बउए हैं का जने का घरवा में करत ऐसा निकलल नइखे जात का बहरिया का जी का काम काम कइले बनी रहुआ त तन की सुतल आई थी दुसवार कइले रहतनी हम का मन निक काम भइलन का भइल निक काम का भइला तारा ना लोकल है के का भइला सुतल बहू टैंक पसार के आ दीदा मा दाइल त हम मीठा पानी कहां से ले आई धले बहू घर में चोरा लुका के तारा न उठ के देवे के चाहिए हम अभी खाना खा के आतनी आधा से खाना त हमर रोवाइसी बोलिए बोले के पचा देतानी दिन भर में चुप रह। खाना खाए के पड़ता बुझाते नहीं के तारा हाही समाइल बका के भर दिन में सही हली खाना खाताऊ आय ना खाई का मन ये चते कि ना खाई रोटी भर त कर कइले रहतनी हेने से होने तो मने बकरी हो के भर दिन मुंह चली तहार आदमी शैतान हो गइल बहू आदमी से काय खाती चिल्लाते बोली ना का भइल मने नीक लागता के बिया तो ओकरा के कुछ कइल जाई सेवा पानी तो रोवा कौन सा काम रही ले के दुकानी पे से किन के चोरा के देखनी लिट्टी देले रही खाए खातिर चोरा के ना ले रही बनावले रहनी ठीक नु मुंह तनी संभाल के बोल चोराइए क्या कल हमारा के कहते कि खीर पूरी बना दे हम सुबह से दाल भात बनेले बनी तो उना के देलानी अरे मौगी जब लिट्टी छाना मांगना घर में तो ई चोरावल का है हम तो ना कौन कहीं के दुइये गो छान के धले रहनी है के एक गमला छानले बनी तो कौन कहीं की रोवा हमारा के दे देनी घर में ले जाके हां माने तू दादी हो गइल बगवा 80 बरस के हम बना के तहरा के दी ना कि तू बना के हमरा के दे राउर दीदा माताई बा रउआ करी आ ना करी राउर मर्जी बा हमारा से ना हुई कहीं जल्दी जाए के जा से ठीक बा 2-4 दिन में कह दी जाए के हम ना संभालम सब के जानी तारा मुंहे लागल एकदम बेकार बा ठीक नु बेकार के बात नहीं खे अच्छा के बात नहीं खे जा बात है जब कि हमारा से ना हुई हाथ ना काम धान अब तो जाय द लड़की आई दे तो जुड़ा जाई के हां गोनी माई की हनु त कितना सेवा भई ना पहले बोल जा हो का भूल बरे माई देखते बावे कहते कि रउआ कहां ले हमरा के बना के दे बता त लाज लागत है कोनो कतरी हम बना के दी आए तहनी घरे नु मन का कुछ दिन के बाद होइला पेनु उहे धंधा में रहत रे इने के तो हम कम से कम का करे अरे हमार का जरूरी है देखा 10 दिन बाद आई रहती है औरी हम जब चल मुंह संभाल के बोल ठीक नु नहीं का बोले ली सन हमार भौजैया पे मत जाइए बूची सीधा बात रहुआ की कह हम का है नैहर होता आई गई ना हां तो रहुआ कोनो जानवर है होता तो मैंने हल्ला गुला सुनने के बाद तेही फरिया में से हम बोलम ना जान दे
अगर ये सब बतिया उ सुनी हन तो जानते सुनो आज के आज हमरा के लेके चल रही हन हैं हम जानत नहीं कि पाहुनी कुल बतिया सुनम त खिसिया जी में अपने खिसिया है बियाह में आई रही ना रहल हम कितना जिद क के लिया के आइल बानी तो का हमारा पहचान के लिए बनी क्या रुआ देखा तारा हम मुहे नहीं खिला ठीक बनू हम आइल बिन तो लड़बो हमरा से लगे कि हम ही चल जाता नहीं रुआ सबसे तो बात कई बेकार बा हमार कितना लड़ा के कात नहीं बोले ले हमरा समझे ना आवेला देख माई ते ही चितम लगा दे ठीक बा मान तनी के जानते बस सुन कर मुंह चले आज से ना बहुत शुरू ही से हम का कर ज्यादा छोड़ हटा हम जी हम तले बोलाई न ओकरा खातिर आइल बस के हमरा खातिर हम जानते कि पाहुन खिसियन पाहुन ले कोनो बात मत कहिए पूछे जान ले अरे हम काहे खातिर को हमरे को हम न तो बतिया सब सुनी हन बर्दाश्त करी हन हम वहां के जान गोल बानी बियाह में आई रही आगना में अंगूठी तई रहे ना देनी ओ खातिर अनु झम दे उठ के चल देनी आ कुर्सी उला के देले रही चले जी करे चलता जानते अंगूठी के ना रहे बात इज्जत के रहे ठीक बा ऊ तो जानते बा जानते हाथ वो सकित हो रहे त पापा भी भैया भी पैसा ना रहे आवत रहन बाहर से तो जानते बा पैसा मैं छीन ले रहसन नहीं तो का करबू अच्छा तो देख सुन जौने बना तो हमने के खा पी के हमने के कल सुबह चल जाएंगे ठीक जाए तो चल जाइए का करबू ओसन बैले बिया त